क्या हो गया? वो सामान सारा ले लिया, चाबी, पर्स, रुमाल, सारी चीज। अरे सही कहा, पर्स तो कोनी लिया। देख ले, मन्ने बेरा था पक्का, पर्स छोटे पाओगे, मैं ले आऊं। और हाँ, वो मनीषा आई पाओगी, सांझ ताई आ लेगी बस स्टैंड पे। जब वो लेट आवे तो थोड़ी बार थम बाट देख लियो, और जो जल्दी आ जा तो काम पर तै जल्दी आ जियो। कह दे, ऑटो ऑटो में आ जाएगी। उसने कोनी बेरा, कित आओगी, कित ना, थमने बेरा है। बस तो लेट हो गया फिर? तो कोई बात ना, थम जल्दी आ जियो, आज काम पर तै छुट्टी लेने की थोड़ी कहूँ हूँ। जल्दी कोनी आया जाए, क्या तो फिर बीच में जाके फिर छोड़ के आनी पड़ेगी। ठीक सै, और रोटी याद करके खा लियो, भूल ना जाइयो, हैं? कोनी भूलूं, पर्स ले ला। हाँ, ले आऊँ। जल्दी ले। हे भगवान, माँ, पूरा नीचे क्यों लेट गई तू? हैं? हैं? ठंडा ठंडा लग। ना, मैं चादर ला दूंगा, बिछा दूंगी, उस पर सो जाइए। ना, मन्ने ठंडा सुहावै। माँ, कीड़ी काड़ी चढ़ जाएंगी, के ठंडा सुहावै है? कीड़ी कोनी, फिनाइल का पोछा मार रखा। रखा फिनाइल का पोछा। फिर कूलर आगे सो जा, उड़ै गर्मी है। तेरे और किमे दिक्कत सै? दिक्कत सै। हाँ। खामखा किमे जानवर चढ़ जा। जानवर कितना होता? छिपकलियां उतरे आजकल, भित्ता तै ज्यादा धरती में घूमे है। रहण दे, डरपोक टट्टू। डरपोक टट्टू। हाँ, बोल, नींद आ गई। के मैं ना चाय बनाऊं, चाय का टेम हो रहा, उठ जाओ। उठ गई। फिर सीळी करोगे, उठती पियो कोन के। ले। ले आके माँ मैं हाथ में धर रही हूँ, बनाऊंगी जाके, जा तो पहले ठाणा ही हूँ। मुंह मां धो लो, उठ जाओ। तन्ने के शकल बना रखी, देखी मेरा मुंह धुआवै सै। माँ, ठीक सै, बस काम में सै। आज थारा बेटा भी टोकै था कि मेरे तो नू और बता दियो, अलमारी में सुथरे सूट कौन से, वे पहर लिया करूंगी। ले के भिखारणा की ढाल हो रही है, नू है नू 70 बात सुना के। ठीक है, सूट की धोती बांध्या कर। ए माँ, मेरे पे किसी धोती बंधा है, काम तो कोनी बड़ माता, इसे में लागी रहूं। बालकां की ढाल तो उनका ध्यान राखना पड़े है, कदे किमे भूल जाएंगे, कदे किमे, कदे इतनी चीज ध्यान में कोनी रहंदी उनका। फिर लुगाई सिंग रह गई, ये काम करे नू बता। किसी बात करे है, और कद बांधेगी धोती? मेरा तो ये ऑपरेशन हो रहा जब कोन सुहांदी ना, मन्ने तो तेरा बाबू कदे सूट पहरने कोन। ए माँ, मेरे बस की बात कोना, ठीक सै। लुगाई काम की प्यारी होया करे। ना बेटी। चाम की प्यारी कोनी होया करे। ओढ़ पहर के रहा कर मेरे छोरे सुन। ए माँ, इब के मैं, मेरे मुंह तै किमे लिकड़ जाएगी? ये भी लत्ते होंगे। भाई, कौन जखै तेरे गैल तो। सुथरी लागै दाऊं, छम छम करदी हांडै, ओढ़े पहरे, देखो फलाणा की बहू सै। फिर तो वो आधार कार्ड तो ले रहा होगा? हाँ बेटा, यो रहा मेरा आधार, ये देखो। ठीक सै, तो लिकड़ जाएगी, पर 30 रुपये लगेंगे ऊपर। कोई बात ना बेटा, 30 रुपये लाग जाओ, कोई बात ना। पर यो घाम में इतनी भूंडी गर्मी में भाटा बढ़िया होण तै बढ़िया है, 30 रुपये दे दे। ससुरा दुखी हो लिया, गर्मी में बिरान हो लिया। लाइट पेंशन निकल जाएगी, अपने घर ना दो खर्चे है वे। अच्छा बेटा, जान सकूँ हूँ आप कड़े तै हो? हाँ ताऊ, मैं तिगड़ाना तै हूँ। अच्छा, फिर कितने दिन ताड़े नौकरी करो हो आप? ना ताऊ, अपना खुद की दुकान है, मन्ने कर राखी है। पर बेटा, यो बाहर बोर्ड के ऊपर मैंने देखा था, उड़ै सीएससी सेंटर लिख रखा था, कोई दुकान शॉप वगैरह कुछ नहीं लिख रखा था। हाँ ताऊ, बेरा बाहर सीएससी सेंटर लिख रखा है। और ताऊ, यो सरकारी और प्राइवेट दोनों हो है। इसमें हमने काम करने खातर सरकार भी तनख्वाह दे है और हमारा प्राइवेट भी काम कर ले हाँ थोड़ा बहुत। अच्छा, या बात है। फिर इसका मतलब बेटा, यो सेंटर सुंटर तो मेरे लिए छोरे का भी खोल सके है? नू ना होया करे ताऊ, नू तो आधा गाम खोल के बैठ जाएगा। इसमें फार्म भरे जाया करे और जो होशियार बालक हो ना, उन्हें ना मौका मिला करे इस तरह की दुकान खोलने का। छोरा मेरा खैर होशियार तो कोन्या, नकछेद सै, भतेरा कही मन्ने उसते, मखा पढ़ लिख ले थोड़ा हा पर, लेकिन कोन्या उसकी बुद्धि चाली है कोन्या पढ़ाई में। फिर तो नू क्यूकर सेंटर खोल के बैठ जाएगा। चलो कोई बात ना भाई, थारे बरगे होशियार बालक भाई कामयाब होया करे जो, वह खोल्या रही है सेंटर। अच्छा, एक बात और बूझूं बेटा, बुरा ना मानो तो। बूझ ले ताऊ, लग्या लुग्या। बेटा, आपके शरीर में मन्ने देख के न्यू लागे जैसे आपने हांडण फिरण में, चालण में, कुर्सी पे बैठण में, उतरण में बहुत दिक्कत आंती तो होएगी ले। जब ए तो ताऊ, मन्ने इस तरह काम टोया, क्यों दिहाड़ी मजदूरी तो होवे कोन्या। फिर मन्ने पढ़ाई पे ध्यान दिया, फिर मखा किमे काम तो करना पड़ेगा, दाल रोटी का जुगाड़ तो कराएंगे। बेटा, बहुत समझदारी वाली बात कहो सो आप। चलो ठीक सै बेटा, देखो वो तो खैर भगवान की देन है, शरीर जिसका भी जिसा है वो भगवान दे है, लेकिन आपने किते डॉक्टरां ती दिखाया नहीं, किते कोई मेडिकल हॉस्पिटल वगैरह में? ताऊ, या डॉक्टरां की तो या तो हो रही है, और क्या करने, ढंग का डॉक्टर हो तो मरे होड़े ने भी जिवा दे, और जब घटिया हो, कहेगा बेरा ही नहीं हो, वो जिए होड़े ने भी मार दे। अच्छा, या बात सै, सही कही बेटा, पर एक बात बताऊं, शरीर से इतना लाचार होते हुए भी आपने जो मेहनत करी है ना, अर या जो कुर्सी आपने हासिल करी है, और ऊपर तै फिर हंसते रहो हो। मैं तो है ना आपकी दाद दूंगा, आपकी हिम्मत की भी और आपकी सहन शक्ति की भी। ताऊ, माणस तो भतेरे देखे, पर तेरे बरगे नहीं। लोग तो भतेरे होए, पर ताऊ, नू कोई ना बूझे, तेरे पे कुकर बीती, कुकर के होया, मेरे बारे में कोई जानने की कोशिश ना करे। बेटा, मैं आपकी बात कति समझ गया, लेकिन इसमें है ना, आपने हिम्मत हारने की कति जरूरत नहीं है, क्योंकि आप एक कामयाब आदमी हो। अरे बेटा, न्यू रोड़ा के ऊपर 6-6 फुट के छैल छोरे न्यू बाट देखे जा है, कोई हमने दिहाड़ी पे ले जाओ। अर तन्ने तो मेरा बेटा मेहनत कर कर यो मुकाम हासिल करके दिखाया सै, बहुत हिम्मत की बात सै। हाँ ताऊ, या बात तो ठीक है, पर ल्या, तेरला काम भी कर दूँ। हाँ, काम तो कर दे बेटा। और ताऊ, चाय बनवा दूँ के? ना, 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 चाय की कति कोई जरूरत नहीं। राम जी ने पहले बहुत घणी चाय प्या रखी है, इतनी गर्मी पड़े सै। तो ठंडा मंगवा दूँ? ना, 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 मेरा बेटा, हम तने किमे देते अच्छे लागे, बालका पे किमे लेते खाते पीते अच्छे थोड़ी लागेंगे। ले। हाँ। ले, ये फार्म की जरूरत पड़ेगी कि बेटा? हाँ, ले दिखाता हूँ, देख लेंगे। ले, यो भी देख ले। अर न्यू कहा करे बेटा, हिम्मते मर्दा ते मददे खुदा, जिसकी गेल्या कोई नहीं होया ना, उसकी गेल्या वो लीली छतरी आला होया करे। जी तो ऐसा करे, पकड़ के की टांगा ने भीत के दे के मारूं। ओ भागवान, ठीक सै तू? न्यू कहूं था मखा देख, तबीयत ठीक ना रहती भागवान की। कितनी अच्छी भली लुगाई सै। बहुत ध्यान राखे सै, बहुत ध्यान राखे सै। और मैं ना रखूंगा तो भागवान दे, मन्ने तेरा चश्मा टूट जाए, मैं बैठ जाए तो इस पे मन्ने ठा है यो, कदे टूट जा। वो फोन क्या खातर राख्या करे, फूक दे उसने। जाए ते लपोसे ईंट मार के फोड़ दे। जाए ते लपोसे लाऊं था, मीठा मीठा बोलूं था, मन्ने बेरा था इससे बात पाणी है। हाँ? यो फोन नहीं सा है ससुरा, कदे बाज जा है, कदे कोन्या बाजता। गर्मी में दिमाग इसा खराब रहे है, माथा पे लहता तरे है, हाथ में यो गमछा रहे है, दूसरे हाथ में मेरा फार्म का फर रहा था। यो फोन बाजा कोन्या, मन्ने बेरा कोन्या, पट्टा बाजा भी होगा ते। बता, गर्मी गीत पूरा हो गया तेरा? हाँ। बता दूं? तेरा चालू करी भाई। 1 घंटा हो गया फोन मिलांदी ने, ना मिले। To to, not reach, not reach, के हो वो? आर की सिर मरा के ने फोन में फोड़ के माथा उरा ली। Not reach, not reach. हैं? वो छोरी सी बोला थी फोन में, "आपका फोन, आपका फोन।" कुण रांड थी वा, बुढ़ापा में फोड़ेगा के जमा मेरे। अकल बिना ऊँट बाणे हांड्या करे। जै मेरे ससुरे ने तू पढ़ा लिखा दी होती ना, अर तै तू आज यो सवाल कती नहीं करे। ए निरभाग लुगाई, वो फोन के भीतर कंप्यूटर में तो आवाज आया करे, जब फोन ना मिल्या करे, अक आपका फोन नहीं मिल रहा है, थोड़ी देर बाद संपर्क करें। वा आवाज थी वा। मैं कसी फोना का मैं जाके देखूं, मन्ने बेरा सै वा कौन बोले थी। छोड़ तू, चल इन बातां ने। पहले न्यू बता, तने दवाई ले ली थी तेरी? दवाई ले ली, कितनी की दवाई खाऊं? सच्ची बताइए, ले ली थी कि नहीं ले ली थी? झूठ बोलती होगी, तने आज भी नहीं ली होगी। एक खुराक ली थी सवेरे और पाछे ना ली। क्यों ना ली तने? क्या खातर ले रही है? चूल्हे में देने खातर ले रखी है क्या वे खुराक? याद ना रही बस। याद ना रही, तेरा तो कह दिया बस, तने तेरा काम चाल गया। बेरा मन्ने पट्टा है, पैसे मेरे लागे है, बाहर सा बुंदा है। जब आए महीने तेरी खातर एक एक कट्टा दवाई या कैप्सूल भर भर ले आऊं हूँ। सारा घर रता दिया तने मेरा, सारी कमाई मेरी डॉक्टर के पहुंचा दी। टाइम पे लेती भी कोन्या तू, के कसूर सै मेरा? एक आधी गोली तम खा लिया करो ना मत। मैं क्यों खा लूं? तू खा। जल्दी आराम हो जाए मेरा। अरे मैं तेनू कहूँ और भी लाऊंगा तेरी खातर, सारी खार तक अजे ते ठीक हो। समझ गई? इतनी लापरवाही, इतनी गैर जिम्मेदार लुगाई। कैसे न्यू? यो ठा होगा तने। अच्छा, ठावांगे तो क्या खातर गोली दे? इतनी लापरवाह और इतनी गैर जिम्मेदार लुगाई सै तू, अपना भी ध्यान ना रख सकती। तू ये ढूंढ ने क्यूकर संभालेगी फेर? ठाण की बात करो तो क्यों रुपये लगा दवाई अब? यो आंख्या के नीचे देखिए क्यूकर गुब्बारे फूल रे, सारा थोबड़ा सूजा पड़ा तेरा। सच्ची बताइए, तने तेरी सड़ी हुई रोमांटिक लाइफ की सू है? दारू दूरू तो नहीं पीण लागी सै? दारू के, मैं तो फीम खाऊं सूं, इन गोलियां में नशा है, ये गोले खाऊं रोज के। एक बात बताऊं तने भागवान, इन गोलियां तै बत्ती नशा तेरे दीद्या में सै, बूझ मेरे दिल तै। वो तो नशा जब तेरे गैल रह रही हूँ। हाँ, झूठ ना बोलता। अरे भागवान, कितना क लड़ाऊं तने, कितना क मनाऊं तने, ले लिया कर देवी इन दवाइयां ने टाइम पे, समझ गई? ले आऊं सूं मैं तो देवता। ना तो मारी जागी खामखा। मने तेरा इतना लाड लूड ना है। और एक आधी बार जो तू एक दो काम धाम कर दे, वे काम कुण करेगा? ये झाड़ू पोछे के, होक्का भरण के, ये मेरे और को। हाँ, काम नहीं रहो है, कोई ना रहो आदमी ने। अच्छा। सारी बात तो या सै। वो छोरे की साली आओ थी किमे लिया और खाण का, वो तो इसा है बेबुद्धि का, वो ना ल्याया करे। मनीषा आण लग रही है के? हाँ। फेर वो छोरे ने कह के तो देखे, देखा वो ले आवे। वो कदे ल्या के न्याल करे सै। कोई बात ना, असल में जाणू सूं मैं वो किसा सै। हाँ। पूत के पा बिस्कुट भुजिया ले आइए। पूत के पा पालने दिख जाया करें। आज जड़े मैं गया था ना, वो आधार कार्ड लेके, उड़े इतना छोटा छोरा था, कती न्यू सिलेंडर सा, इतनी छोटी छोटी टांग थी और इतने छोटे छोटे हाथ थे, इतना चौड़ा था, ठा के बैठा रखा था वो कुर्सी के ऊपर, लेकिन पढ़ा लिखा था, सरकारी माणस था, कटाकट न्यू आंगली चाले थी, क्यों पढ़ लिख रहा था। और तेरे छोरे थी मन्ने इतनी कही, मगर पढ़ ले, लिख ले, लेकिन उसकी बैरी की गुद्दी नहीं चाली, नाज तले दिमाग दाब लिया। पढ़ा लिखा था, आज कोई फार्म भर दे तो सरकारी अफसर लग गए। समझ गई? या पढ़ाई मन्ने पढ़ाए जाओ, छोरन पढ़ाया करो। तू तो लाग गई ना सरकारी अफसर। जाऊँ मैं, किमे ले आऊँ हूँ। ले आओ थोड़ी सी, वे भी ले आइए मटर। अच्छा। हरी मटर सब्जी वाली, आलू और टमाटर। ठीक सै, पड़ जा। पड़ गई। देख के पहर के आई है, सूट कोन्या थे तेरे पे, अर माँ ने टोकी कोन्या तू, भूंडी लागे। भूंडी तो तू लागे है, कहंदा सुथरी लागे है। देख लो जीजा। थमने मेरा के भूंडा लागा है, मेरे तो न्यू समझ में नहीं आती। रुक जा फिर, इसका के भूंडा लग गया? बढ़िया लगण लाग रही जींस। हाँ, लगण लाग रही है बढ़िया। उरे तो सूट ले आई होगी, अक यही पहरे हांडेगी? तो बेबे, मैं तो जींस टॉप पहरा करूँ। तो सही लागे है, ये पहरा करे। हाँ, ले जीजा, फालतू बात। छोरा सै या, सही लागे है। के बात, छोरे पहरे हैं। बकवास कर रहे। खुद तो गंवारा ही ढाल रहवेगी, ये भी तो सही हो रही है, तन्नू कह दे यार। तो बेबे, इनमें खराबी के है, वा बता दे तू। किम्मे खराबी कोनी, मैं कहण लग रहा, बाहर तो मैं रहूँ, या तो घर ना पड़ी रहा है। हे भगवान, थाम एक काम करो, खड़े हो, अपनी ड्यूटी पे पहुंचो, चलो। तो छुट्टी लागे ली तो फिर पूरी लग जाएगी, देखी जाएगी। के बात, जब तू न्यू कहो थे, मैं तो आंदी ए जाऊंगा, छोड़ूं भी कोनी, घर के बाहर तार के जाऊंगा। अरे तो ये वाले कस हो गया, क्या करूँ फिर? ठीक है जीजा, मत ना जाओ, वो भी हाफ डे तो हो ही गया। वाह, तो घूमण चलांगे। रुपये कटेंगे उस हाफ डे के भी, मत ना जाओ। कितने? 25 लाख रुपए कटते हैं, बावली बात ना करया कर। के बात, मैं तो कदे किसे काम की कह दूं तो थारा 10 रुपये का भी दुख हो, 10 भी कट जा तो। तू ये सुना देगी बाद में, एक बार बिहारी जी भाज गया। कोनी सुनो, जाओ, मैं भेज रही हूँ, जाओ। बेबे, मान जा ना। इसी के पर्सनल बात करी, बाद में कर लिए, मैं चला जाऊंगा जब। तू के सुआली उतरवाओगी? मान जा ने। सांझ ने घर ना आओगा? सांझ ना आऊंगे, हारे थके आऊंगे, फिर सो जाएंगे, इब नू हम बैठ के बात कर लेंगे तो। इसने कौन सा हूँ मैं, लिगाड़न की लगी रहे है। ठीक सै, लो, चाय बना ले जा। हैं? या बना लिया मैं? तू बना। शर्म कर ले थोड़ी बहुत। तू स्वाद बनाया कर चाह तो। फिर मैं तो करया ही ना करती इस घर में काम, ये भी आई है तो थोड़ा सहारा तो मिले। तो बेचारी दुखी हो के आई सै रास्ते में, या चाह बनाओगी, तू बना लिया, और चाह के सेक साक बना लिए। और बताओ जीजा, ठीक सो ना? और काम कुम ठीक चल रहा है? काम तो ठीक चल रहा है, पर मैं ठीक कोनी। जीना हराम रखा, पूरे दिन काम काम दिखे जा है। दुनिया की लुगाई है, न्यू सोचेंगी घर ना आ जाओ आदमी, लेकिन या बाहर करने की लगी रहा है। इसका बालका वर्गा दिमाग है, इतनी समझ ना है इसमें। बालका वर्गा वो ना, बुढ़िया वर्गा दिमाग हो रहा है, और बुढ़ी खुद हो रही है। ना, ये भी कड़े बुढ़ी होगी, मैं 2 साल तो बड्डी है बस। बेशक 2 साल बड्डी हो, कितना फर्क लागे है? तो 10-12 साल बड्डी हो। के जीजा, आप भी हर टाइम बेबे की टांग खींची जाओ हो। टांग ना खींचता मैं, पर नू तक एक दिन रहोगी तू भी। पेपर तो हो ही लिए, ये तो मैं फ्री हूँ, रिजल्ट आओ जितनी। तो फ्री तो रह आड़े। इसने कौन कहेगा? या तो मन्ने भी भेजने तैयार हो रही है। इसका कहना तो क्यों है, मैं अपना आप समझा दूंगा इसने तो। ठीक है जीजा, तुम इससे बात कर लियो, और घर ने भी फोन कर दियो। फोन कर दूंगा, सारी चीज़ हो जाएंगी। और नू कहूँ मैं तो छुट्टियां बाद एडमिशन भी आड़े करवा दूंगा, रह आराम तै आड़े। हाँ, यो भी ठीक है। फिर दिक्कत बता किस बात की? चाय बनाने गई थी, के करने गई थी? मैं देख के आऊँ जीजा, के करने लगी वा। देख असल। और आज ये तू कदे ओड़ा खड़ी हो जा। बेटी मनीषा, पढ़ाई लिखाई ठीक चल रही है ना तेरी? हाँ मौसा, जमा ठीक चल रही है। ये पेपर होए हैं, रिजल्ट आना बाकी है बस। चलो ठीक सै। बेटी, के कुछ करने की सोच राखी सै? ये कुछ कोनी मौसा, मैं सोचूं मेडिकल लाइन में चल जाऊँ। मेडिकल लाइन में? अच्छा, ठीक है मेरी बेटी, डॉक्टर बन जाएगी। भगवान की दया तै होशियार तू सै, तेरे माँ बाप का नाम रोशन करेगी तू। भगवान कसम, भगवान, मैं है ना, जब भी किसे होशियार बालक ने देखूँ ना, मन्ने मेरी औलाद याद आ जाए। निकम्मे थी, मैंने कितनी कही थी, बेरा ना पढ़ा लिखा तो कोना, चल छोड़ उन बातां ना भाई। जिसका नसीब में ना हो, किस तरह पढ़ेंगे? और डॉक्टर बन जाएगी तो बेटी मेरे वर्गी के काम आ जाएगी, या डॉक्टर इलाज कर जाएगी। हाँ, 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 या डॉक्टर बनेगी तो तू बैठी रहेगी बावली। क्यों, ये पणी 1-2 साल में डॉक्टर। 1-2 साल की बात ना आया करे। ना बेटी, मैं तो न्यू कहूँ, तेरी मौसी के मुंह की कहनी हो जाओ, 1-2 साल भीतर बन जा तू। ले, इतना तो मैं भी कहूँ, एक दो साल ती तो मरण मैं भी ना दूँ इसने। हाँ, ठीक है। हे मौसा, आप भी, आपकी मजाक करण की आदत जा कोनी। बेटी, के करूँ, मैं तो बड़ा काम बालक और बड्डा बड्डा जाणो हो तो मेरी किसी तासीर से। अच्छा, तेरे पिताजी, उनका इलाज कड़े चल रहे हैं? पीजीआई तो। पीजीआई तो ठीक से। लेकिन वो क्या करे, पीजीआई में बेशक धक्के लागते हो माणसां के, पर लेकिन पीजीआई में डॉक्टर बड़े अच्छे से। हाँ मौसा, पहले तो इसे जैसे संभाल कोन करा करते मरीजां की, पर इब तो नुहा बढ़िया आ रही हैं। सारी तई मशीन हो रही है। दुनिया भर के बड़े डॉक्टर हो रहे हैं। और एक बात बताऊं बेटी, पीजीआई के भीतर है ना, इलाज ने कति जड़ तै पकड़े हैं। न्यू नहीं है कि जो प्राइवेट दुकान खोली बैठे हैं, जांते हैं और उन्हें किसी उड़ती फिरती गोली दे दे हैं। अक या बस बणी ए रहे, या बीमारी बणी ए रहे, यो दोबारा फेर आंता ही रहे। और वह पकड़े हैं पीजीआई वाले जड़ ने कति। बिल्कुल। जमा खोदे मामले ने। अच्छा, इब तो आराम होगा, तेरे पिताजी आ गए? हाँ, हाँ, इब तो ठीक है मौसा। अच्छा, और तेरी और मौसा, हाँ, तम तो आणा छोड़ गए हैं, के बात, घणा काम रहन लग गया था मैंने। बेटी, मेरा काम धाम का ऐसा है, या बैठी देख, या मेरी खातर एक काम में है। जब मैं इसकी पलदारी ना करूँ ना, अर तो या अपनी कति रुखाळ ना करे, टाइम पर गोली तो ही नहीं देती। गुद्दी पकड़ के ठाऊँ हूँ, ना गोली दूँ हूँ, फेर गेर दूँ या फेर सो जाए सांझ ने, फेर मेरी जिम्मेदारी बन रही है, मैं इन्हें छोड़ के क्यूकर चला जाऊँ, तड़के जाऊँ, सांझ ने टपकी पाओगी या। तो मौसा, या बात तो पहले सोचनी चाहिए थी। इब तो मौसी पल्ले का बंध गई, है ना मौसी? ए बेटी, मैं नू ना कहता, पल्ले बंध रही है, ना बंध रही है, वो तो जो आनी थी, सो आनी थी, पर लेकिन पहले ठीक थी। या इब अपने हाथा बीमार होती जावण लाग रही। देख इसके गोड्डे का, बीन से गोड्डे हो रहे कि सलवार में तो देख ली ना, जब गड़वा के, बीन है गोड्डे हो रहे हैं इसके। बेटी, नू बता, दवाइयां का नशा में पड़ी रहूं, नशा इतना हो है, ले ले गोली, ले ले गोली, नशेड़ा राक्षस। बेटी देख, बाम से इसके देख, इसके ये गोड्डे से ना, कै ते पालथी में रहे हैं, और कै ये खाट के ऊपर सौ पसार पाधरे रहे हैं। अरे कि मैं थोड़ा हाँ घूमे, अरे थोड़ी चहलकदमी करे, माड़ी रोजनास होए। बाहर रोड के ऊपर पार्क रहे, उस पार्क में हरी घास के ऊपर नंगे पायां ते चाले, जब जाके किते इनमें जान आओगी। ये बैठे, बता बेटी, समझाई। या बात तो सही कहे मौसा मौसी, ये काम करने चाहिए। टेम लागे सवेरे शाम ने हांड्या करो, और ऊं भी आजकल तो लुगाई सारी हांडा पार्कां में। हाँ, बता। बावली बेटी, तो जो पेड़ा भीतर ते सुखदा आण लाग रहा है, उसका किसी हरी घास लागेगी, उल्टी बात करे जा। पर बेटी, एक बात बताऊं, छोड़ इसने, या तो मूर्ख से। एक बात बताऊं, तू है ना, पढ़ाई में इतना ध्यान मत दिया कर, जदे है तो थोड़ा अपनी सेहत का ना भी ध्यान दे मेरी बेटी। देख कितनी ठाडी तगड़ी होती जाण लाग रही से। मौसा, मन्ने बेरा तम के कहना चाहो हो, पर तमने बेरा तड़के जाऊं, शाम ने आके बड़ूं, और फिर के खाना पीना रह जा, आंदे थक जाऊं, वो घर का काम हो जाए फिर। कोई बात ना बेटी, वो तम जाणो, तम बालक सो, स्याणे सो, समझदार सो, हमने के बेरा, हम तो नरे मोगर चंद सा। बाकी थारी सलाह से मेरी बेटी पढ़ लिख जाएगी। अच्छा, मेन बात तो, असल बात तो मैं भूल गया। इसा है बेटी, तू स्याणी हो रही से, इब म्हारा फर्ज बने बेटी, म्हारी आँख मूंदण ते पहले तेरा कोई रिश्ता देख दिया। मौसा, बेरा था मन्ने, बेरा था नाटेगी। है, इबे ते के, चल पूरी बात कर अपनी। मौसा, इबे के उम्र हुई है, मैं बताऊं तो लग रही, इबे कोर्स करना है, और किमे लाग जाऊंगी ना, तो आगे थारा भी नाम होगा कि हाँ, देख, छोरी लाग के ना पाछे ब्याह करके गई है, आगे तो ही नाम होगा। हाँ बेटी, फिर इसकी उम्र में जाके करेगी ब्याह? ना मौसा। फिर एक बात बताऊं, छोरी की जात बेटी बेल की तरिया चढ़ती जाया करे से। और मैं तेरे बाबू की कंडीशन बहुत अच्छी तरिया जाणू सूं। उस माणस से मेरी फोन के ऊपर बात होती रहा करे। और फिर पढ़ा तो वे भी देंगे अगले भी। वो तो मौसी, ये बात है ना, सारी ब्याह के पहले की होया करे, पाछा अगले साफ नहीं बुकर जाए हैं। हमें तो कोनी करां, वे घर का कर लेगी, वो ही बहुत से। ना बेटी, इसी बात ना है, तू हाँ हम करे। सारी दुनिया पाणी तै कोन्या भरी। इसा रिश्ता देखांगे, पहले खोल करांगे, अगले हाँ भरेंगे ना, अक ब्याह पाछे हमारी छोरी ने पढ़ावेंगे, जब तक तने ब्याहवांगे। तू हाँ तै करे, और तू ना हाँ करेगी, अर तै मेरी बेटी अपने बाप का ना देख के करनी पड़ेगी, तने उसकी मजबूरी देखो, फोना के ऊपर रो है, तू तो मानती ना उसकी। डट जा, डट जा, गला सूख जाएगा, मैं पानी लेके आऊँ हूँ। एक सांस बोली जाऊँ हूँ। भाई, आजकल के बालक है ना, देख ले स्याणे, कितने तेज हो रहे हैं, कितने तेज हो रहे हैं। लेगा पानी का बहाना और गोली गई, डाका गई, देख ले। और किसी के रिश्ते की बात करो तो हम अपना आधी की कर लेना, बढ़िया रहेगी। डट जा, आधी ने डट जाए, वह 2-4 साल और डट जा, पढ़े लिखे से उसने किते फार्म फूर्म भरने लाग रहा है, किते लाग जाएगा ना, और तो को लागी लुगी लाग जाएगी उसकी गेल्या भी, ठीक से। या भी लाग जाएगी जब अच्छी पढ़ रही से, सुथरी छोरी है। मन तो दाऊं आज जे देखी जा कितने दिन पाछे। कौन है? या मनीषा। कितनी बार बंद करोगे इसने? तीसरी बार बाज लिया मेरा आगे आगे। तेरे के दिक्कत है, सोण दे फिर। कद की मैं गरम पाणी लिए बैठी हूँ, क्यों? ऑफिस का टाइम कोनी हो रहा, एक बार टाइम देखियो। के टाइम हो गया सा? टाइम हो गया, 9:30 बज रहे हैं। रात ने तो 2-2 बजे तक पड़ो कोन थम, जागरण करे जाओ बैठे दोनों। असली बात बोलो ना फिर। पकड़ो पियो और तैयार हो जल्दी से, टिफिन बना दिया मैंने। कोनी जांदा आज। तो और कोई काम है के? अरे तो टाइम के रह रहा है बे? 9 बजे का टाइम हो मेरा। फिर के हो गया, 9:30 बजे हैं, 10:30 बजे तक पहुंच जाओगे, बहुत बार लेट जाओ हो। पंचिंग होया करै उड़ै, पहुंच जाऊंगा। आज ना जांदा मैं। इब तो पहले ना होई थारी वा पंचिंग, के होया करै वा? उल्टी बात ना करे, सच में पंचिंग हो, तने के बेरा गवार ने। तो के बात, परसों परले दिन माँ ने डॉक्टर के लेके गए, जब भी तो 12 बजे पहुंचे थे। वो हाफ डे लाग्या करे। फिर हाफ डे में कर आओ। कहण लाग रहा, कोना मन। पीछे के बड़ा थोड़ी। बात समझ में नहीं आ रही, जब तै आई है ना मनीषा, तब तै थारी ये नौटंकी चालण लाग रही है। कदे तो जल्दी आ जाओ हो, कदे जांदे कोन्या, कदे किम्मे बहाने। के चाहो हो, कमा के कोन खाणा? किम्मे ना चाहंदा, बस इतना चाहूँ, जाके खड़ी हो ले तू। ल्यो एक बार फोन दो, मैं बाबू धोरै फोन करूंगी, इसने लेके जा। तेरा दिमाग खराब है, जब बालक आड़ै है तो के दिक्कत बता? उसका घर कोनी है यो। के कहा है, घर कोनी? घर तो तेरा भी कोनी, ब्याही आई थी आड़ै तू। तो या ब्याही कोनी आ रही उरै, और घर मेरा क्यों कोन्या? भाज के थोड़ी बड़ रही हूँ मैं। अरे तो वा भी तेरी भाण सै, इतनी क्यों जळ्या करे? तो वा अपने घर ने जागी, मेरी माँ दुखी होण लाग रही है, कोनी बनता मेरी माँ पे काम। ये बेचारे गरीब आदमी दुखी होए रहेंगे, बिना बात आड़ै पड़ लेगी। किसने कह दी उरै पड़ लेगी? छुट्टियां मारी थी वा सिर्फ उरै। ये बात बनाने की जरूरत ना है, ना ये बात करने की जरूरत। अरे उनका सर पर बोझ नहीं पड़ेगा, आड़ै एडमिशन करवा दे। किम्मे बोझ ना पड़े, मैं भी पढ़ा लिखा के ब्याही होंगी, भेजी होंगी इस घर में। अक इस एकली का घणा बोझ पड़ेगा। तो साफ सुथरी बात सै, अगली तो बूझ ली, अगली जाण तैयार सै तो मेरे कोई दिक्कत कोनी। अगली क्यों जागी? तो पूरा बढ़िया आराम तै मौज मार रही है, काम करना कोन पड़े, किसी की रोक टोक ना है। किसी भाण है उसकी, इतनी जळै उसके ऊपर है। जळूं कोन्या, अपने घर की इज्जत का देखूं हूँ। इज्जत ने इतने फालतू चपलाओ मत, सारी समझ है थारे में भी, समझ गए? हाँ, समझ सै, तो फालतू बात करण लाग रहे। खड़े होके तैयार हो ल्यो। अरे उसका फोन क्यों ले रहे हो तुम? ये भी, वो भी दिख गया कि वो तो फोटो लगा रखा है, उसने लगा दिया है फोटो, उसका फोन कोनी हो। तो ये उसका फोटो? अरे तो उसने लगा दिया, मैं नाट जाऊं के, पासवर्ड बेरा है, लगा दे भाई का दीवार है, खिंचवा ले फोटो फाटो और फोटो। तो उसका फोटो लगाने का मतलब क्या है? अपने माँ बापू की लगाओ और मेरी लगाओ और। हे भगवान, तेरी लगाऊंगी फोटो, तने शौक है कोन फोटो खिंचाने का? तो माँ बापू की लगाओ और। अरे तो उसने लगाया यो। हटा दियो तो ही भी इसने। हटा देंगे, बता, ऐसा हटा हे, करता। अच्छा फोटो आ रहा है, लाग रहा है, सुथरा लाग गया है वॉलपेपर सा। बता ले देख, ये बहू का चाला है भाई। अरे, म्हारे घर ने मशीन धरी थी, अरे तो उसने भी गेल गेल बरते जा, अपनी मशीन के लागी रहे, घाम में पड़ी पड़ी सारी फूक दी, सारा प्लास्टिक गल गया, ढमढमा बना दिया कती मशीन का। ठीक थी, डेड बना दी। बापू, इस मशीन गैल के छेड़खानी करण लाग रहा है तू? हाँ भाई। अरे नहीं चालती भी आ। अरे चालेगी क्यूकर भाई, माणस मशीनरी अर चाहे कोई बिजली का सामान कुछ भी होया, धरया धरया हमेशा सड़या रहे, खराब हो है। बाबू, वो कबाड़िया हो ना, उसने दे दी है। हाँ, ठीक सै भाई, कोई बात ना, वो कबाड़िया हो ना, जब ये मशीन की गेल्या मन्ने अर तेरी माँ ने और बगा दिए उसकी रेहड़ी में। क्यों, हम भी तो पुराने हो गए ना, तेरा हाथ दिखाइए। के फद्दू बात करे बाबू ये? बात बदले ना, एक बात बता। अरे, होका पीण लग गया तू? बाबू, तो थोड़ा थोड़ा पीण लग जाए यार, दोस्त गैल बैठ। थोड़ा थोड़ा के, होका का निशान कोन है, बता। तो बाबू, मैं बताण लाग रहा, हाँ, कि यार दोस्त बैठे हो तो पीण लाग। अरे, मन्ने तू उड़ै भाई धूमे उड़ावण भेज्या था, छल्ले बनावण भेज्या था, पढ़ण लिखण भेज्या था? इतने ना पीते बापू, ठीक सै, नू बता, के काम बुलाया था तू मन्ने? भाई, काम के बुलाया था? एक बात बता, कोई फोन ना, कदे याद करे है? बाबू, पढ़ाई में इतने मगन हो जा है, और अगले महीने में पेपर भी हैं। रुक जा, जाणू हूँ तेरी पढ़ाई लिखाई ने। पढ़ाई लिखाई कदे भी नू ना कहे यार, अपने माँ बाप ने फोन ना करे, उन्हें याद ना करे। अरे फोन करना छोड़, किसे दिन मैं मिलाऊं, तू ठानता भी कोना रे। तो बाबू, घणे रुपये भेज दिया कर, रोटी बनाने वाली गैल रख लूंगा। बेपरीत किते का, उल्टा भी बोलण लाग रहा है। सिर्फ इतनी ये तो कही है, फोन ठा लिया कर अर के मिला लिया करे। खाना बनाना पड़े है, सारी चीज करनी पड़े है, सफाई भी करनी पड़े है। घणे रुपये दे दिया कर, सफाई आली लगवा लूंगा, खाना आली लगवा लूंगा। अरे, एक 2 मिनट का टाइम नहीं काढ सकता तेरी बूढ़ी माँ खातर? या रोज रोए जा तड़के सांझ, कती ए याद ना करता, कती ए याद ना करता। पढ़े लिखे है, उड़े क्यों चक्कर पक्कर चला रहा है? बाबू, मैं किम्मे कोन चला रहा, ठीक सै। बात है वा बता मन्ने मुद्दा की। कोई बात ना है भाई, यह बात सै, मैंने न्यू बुलाया था। अरे बाड़ा को दिन डट के जाइए, अपनी कापी किताब तो ठा लिया होगा। कॉपी किताब मैं क्यों ठा के लाऊं था? आपने बोला कोई जरूरी काम है, मैं तो बैग, एक ड्रेस भी ना लेके आया। अरे तो फिर जरूरी काम यो है भाई, अपने ढबिया ने कह के उनतै फोन के ऊपर मंगा लिए भाई, तेरे कागज पत्र, के बोले यार तुम, हाँ, नोट्स, उन नोटां ने मंगा लिए भाई, उन अपने घरां ए पढ़ लिए। पर हफ्ता 10 दिन ती रुक के जाणा पड़ेगा भाई, या तेरी माँ मेरी खाल खा है रोज। नू बता, तू बेवकूफ बनाना कब छोड़ेगा मेरे ते? हैं? मैं तेरे ते रपिये मांगू, जब कहेगा भाई बे आया ना है, आवेंगे जब गेर दूंगा। ठीक सै, इब बुला लिया मन्ने बेवकूफ बना के। बेटा, 3-4 दिन तक डटेगा? ठीक सै बाबू, इतनी कहवा है तो बस ठीक है। तै, मैं न्यू हाँ भरवाऊँ था। इब 3-4 दिन डटेगा तो ना हाँ भर ली ना। हाँ। बस तै, तड़कै तेरे रिश्ते आले आण लाग रहे हैं भाई। हैं? ऐ के? बाबू देख, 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 मैं, ना, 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 मेरी भी पढ़ाई चालन नहीं, ना, मैं नहीं मानूंगा। देख, देख, आ पड़ी पक्का। मैं तो बाबू, ना, ना, ना। मैं भी जाण लग रहा हूँ, मैं घर में ही नहीं पढ़ूंगा, मैं भी जाऊंगा। 3-4 दिन की कह रखी मेरे बेटे। ना बाबू, दे तू बात ही, तू तो रुकण की कह, तू रिश्ते की बात बीच में कित लेगा? ना, गलत बात, वादा तोड़ा है, मैं गलत बात ने 3-4 दिन की कही है। तो बात है ना बाबू, ये कोई बात होवे है कि थम, मैं ऊपर क्यों ये भी मेरी? अरे फिर रुक जा यार, के बात होगी? अरे कुछ ना होता, वा एकली बहू परेशान होई रहा, सारे घर में देखे कितना बड़ा मकान रहा, वा एकली क्यूकर संभाले, तेरी माँ तै काम मरता कोन्या। और आप मेरी छोड़ो, या भाभी उदास दिखण लाग रही, इसका क्या कारण है? अरे भाई, कुछ कारण ना है, के कारण हो था? मेरा रक्षा की गेला थोड़ी खटपट होगी होगी, धणी बीर के बिचाले सौ बात सै भाई, मन्ने के बेरा है यार, मेरे तै बूझण लाग रहा तू। या जब तो की साली आई है ना, मन्ने बेरा है, ये पूरे दिन उसके गैल के लाग्या रहा है, ना तो ऑफिस जाता, ना किमे और करता। भाई, मन्ने के बेरा? चक्कर है इसका यो? अरे मेरा बेटा, मन्ने के बेरा, मैं के बात करूं, के बूझूं उसते भाई, तू अपनी साली गेल्या क्यों बैठा करे और के बात करया करे, वो मन्ने के बताओगा फिर, के बात करया करे? जीजा साली की यार आपस की बात होया करे, हंसी मजाक टल्ले कर लेते होंगे। तेरी क्यों खाल चढ़न लाग रहा है, ऋषि ये जड़ा है। अरे तू भी अपना रिश्ता पक्का करवा, ब्याह करवा, तेरा भी सालियां ही लाइन लाग गए। ए मेरा बेटा, बेवकूफ बनावे। हमेशा मेरी बात उल्टी क्यों लाया करे मेरे पे? मैं पूछण लाग रहा हूँ कि मैं और मेरे पे लेगा होगा हमेशा। मन मन भावे मूंड हलावे, दूसरा के सालियां में नंगा तेरी घराली पकड़, साली के लाऊंगी मुफ्त। मन्ने है ना, ये भी किमे ब्याह कोनी करना, मैं परी पढ़ाई करण लाग रहा हूँ, ठीक सै? कोई बात ना। करे। अरे मेरा बेटा पढ़ी लिखी सै वा, सुन ले, लाग भी जागी। अरे तन्ने देख भी रखी है। सुन तो ले ले, सुन तो ले, बीच में जो माणस है, अरे वो तेरा चाचा वासिंग नहीं सै, उसने दिखाया था फोटो में तेरे, वो ही बताया था। उन्होंने कहा था, गोरी चिट्टी भूरी भक पढ़ी लिखी, डबल एमए बीएड सै, अरे 5 फुट, अरे 5 इंच, बंद कर। सुने, 5 फुट 5 इंच लंबी छोरी मत कद हो यार। अच्छा चल ठीक सै, तू एक बार तड़के उससे फेट तो ले, मिल तो ले एक बार उसने, तू अपनी बता, तू उसकी बूझ, तुम दोनों पढ़े लिखे हो, जै तेरा जी मान जा, अर तै हाँ भर दिए मेरे बाप, लेकिन नू नहीं एक वह आवे, तू घर तक टोर हो जा, अपना फोन मोबाइल बंद करके, भाई बेइज्जती मत कराइए रे। ठीक सै, माथा ना खाओ, जान दे मन्ने। निर्भाग मान तक है भाई, क्यों करे देवी मंड में आई तो सही, एक बे फेट तो ले मेरे बेटे, फिर तो तन्ने मैं इसा धर्म संकट में घेरूंगा, तन्ने अपने भाई दादा की और मेरी तेरी माँ की सब कहेगी सुख हुआ दूंगा जागा खड़े। समस्या ज़्यादा होगी, सारे घर के शक हो गया, शक के बेरा ही पाट गया। तो इब के कहना चाहो आप? कहना यह चाहूँ, मनीष से जाना पड़ेगा तन्ने। मैं एक तलाक तोड़ ते ना जाऊँ। आपका सही है जीजा, प्यार मोहब्बत की बात करके मेरे ते यकीन दिला के मैं तन्ने छोड़ूँ कोनी। रे बाप नू को मैं घर ने चल जाऊँ। अरे तो मैं कौन सा छोड़ूँ थोड़ी हूँ, घर चली जा, बातचीत तो होती रहेंगी, मिलने भी लेवांगे। तो मैं ना जाऊँ अड़ते ही, मैं हमेशा खातर आड़े आई हूँ, आपके गेली रहूँगी। नू कुकर बनेगी बात, तू बता। मन्ने उससे कोई मतलब कोनी, वो सब कुछ आप देखो। यार देखो किस तरह, या बात बन तो ना सकती, तन्ने बेरा मैं शादीशुदा हूँ। क्यों ना बन सकती? थम चाहो सब किमे हो सके। मुँह फोड़े कह दे उसने, मैं प्यार करूँ इस गेल। तो तेरी बाहण है वा, कोई और होता कह भी देंदा। तेरे घर के क्या जवाब देंगे? के जवाब देंगे? प्यार होना तो पत्थर तो हो जा, मैं तो फिर भी इंसान हूँ। अरे प्यार तो ठीक सै, प्यार नू भी निभाया जा सके है। तुम मेरे तो कोन रह जा आपका बिना। रह तो मेरे पे कोन जा। मन्ने ना बेरा, कुछ भी ऐसा करो कि मैं इस घर में रहूँ, इस घर तै बाहर ना जाऊँ। चल कोई ना, मैं प्रिया से बात करूँ। जब प्रिया ने कोई एतराज नहीं है तो मन्ने भी कोई दिक्कत ना है। अच्छा, तो मतलब प्यार प्रिया तै पूछ के करा था कि मैं इससे प्यार करूँ? अरे बूझनी तो पड़ेगी, सीधा नू थोड़ी है कि मैं तेरे गेल ब्याह कर लूँ। यो घर थारा है, तो ना कि प्रिया का है। प्रिया पाछा आई है। आई तो तू भी पाछा है। जब ये सवाल और जवाब उसने कर दी फिर? मन्ने उस बात तै कोई मतलब ना जीजा, मैं थारे तै प्यार करूँ हूँ और थारे बिना ना रह सकती, बस बात खत्म। आगे थम देखो क्यूकर के करना है। चल कोई नहीं, मैं प्रिया से बात करूँगा। ठीक सै। ठीक। प्रिया? किस तै बात करण जाओगे? अड़ै ही खड़ी थी मैं तो, अर बात भी सारी सुण ली मन्नै। तो अच्छी बात है, सुन ली तो कहण की जरूरत ना पड़ेगी। हाँ। हाँ, तो ठीक है, वो बात तो करनी ही थी। और या कह रही है ना नू, अक मैं बेबे गैल रह लूंगी, या रह सकै है, पर मैं ना रह सकती। दिक्कत क्या है? सब किमे छोड़ छाड़ के चली जांगी। और हाँ, थमनै परेशान होण की जरूरत कोना। तन्नै छोड़ने कौन कहे है? रह जा जाना है। ना। पता दिक्कत कड़ै आ रही है। और तन्नै माँ बाबू तै भी बात करण की जरूरत कोना। मैं आप मना लूंगी माँ बाबू नै भी। तेरी बात वो तो मानने बैठे हैं। दिक्कत तो तेरै होगी ना। इसकै भी कोई दिक्कत कोनी, रह लेगी अभी। ना, बस थम खुश रहियो। कोई बात ना। कित जागी प्रिया तू? के बेरा, या वे खुशी दे दे जो मैं ना दे पाई थमनै। सुथरी ओढ़ पहर के रहै, नहा धो के रहै, सुंदर रहै, जिस तरह अपना पसंद है, वे काम करै सारे, तो कोई बात ना। तो मैं भी तन्नै कहूँ तो आजा। बाबू। अरे भाई, बाबू तो ठीक सै, कोई छोरे धोरै बैठा भी सै कि ना सै? छोरा का के हुआ है, किमे ना हुआ है? करम ठोक सै, असल में इसे इसे कुछ ना होया करै। और राम जी अच्छे माणसां नै ठा लिया रे। अपणे करम फोड़ै धक्का है। निरभाग किते का, देख, घर नै आई किसी लक्ष्मी कै लात मार दी इसनै। अर किसके पाछै मुंह धो रहा था? रू की ना, बरण की ना, गात की ना। दिमाग उसमें था ना, न्यू कहती, साइंस पढ़ूंगी, डॉक्टरनी पाकूंगी मैं। पाक ली डॉक्टरनी, किमे ना होणा इसी इसियां का। पड़्या है ना बीमार, जात भी नहीं बूझती टके की उसकी। भगवान जिसी थी मेरी भाभी। वा क्यों बूझेगी? वा म्हारा घर नै उजाड़ण खातर आई थी वा। एक बात बताऊं भागवान, जब बुरा टाइम आया करै ना, माणस हाथां तै सिक्का गेर दिया करै। यही बन रही भाई मैं। हाँ। इसे बात का डर था अर वाए बन गई। इसनै इतना समझाया करता मैं, अरे कोई बात ना रे, तू संभल जा, समझ जा। मन्नै के समझाया? अरे मेरा बेटा, तू छोटा होकै भी इसनै समझावै था, मैं जाणू सूं, पर कोना समझ में आवै। भाई, जिसकी उतर जा लोई, के करेगा उसका कोई। मन्नै तो न्यू सोच के ब्याह्या था, यो निकम्मा। अक मखा कोई बात ना, कोई आवेगी, जिम्मेदारी पड़ेगी, ठीक हो जाएगा। मन्नै के बेरा था, जिसनै मैं ले आऊंगा, उसके और जीवन बिरान कर बगावेगा यो। अर तम मन्नै कह्या करदे, इसकी सारी यार ये ध्यान रखा करो इसका। फोन आवे। जा भाई, तू तो अपणे फोन सुन ले। पर मैं के ध्यान रखूं थी, मैं दवाई खाए पड़ी रहूं। तू कितना रखेगी ध्यान? यो अपना ही ध्यान नहीं रख सकता, अपनी गृहस्थी का ध्यान नहीं रख सकता। हम इसका ध्यान कत्ती रखां, कितना रखां? अरे हम तो आज ना तो तड़के ते ही हां, तड़के ना तो परसों ते ही के सां। लेकिन मन्नै तो इसका हाल म्हारे ते भी बत्ती होता दिखे है। इब के करां, कदे पागल ना हो जाए इस चक्कर में। पागल होवेगा, पागल तो यो था ही, तो यो स्याणा ही हो सके सै। पागल तो यो आज तै पहले था, इब तो इसकै बुद्धि आवैगी ना। अर तो भाई, मैं तो उस दिन की बाट देखूं हूँ, हे भगवान, के मैं इस छोरे का राह कर भाई क्यूकर। पर के बताऊं, मैं उनकै जा सकता ना, किस मुंह तै जां, के बात करूं अगले कै जाके। के करां तो इब, बात तो करनी चाहिए आपने। के करूं, मन्नै तो साची बूझे तो करके भी देखी थी, कोई हाँ हाँ में नहीं। न्यू कहे, भाई, हमने उड़ै बेइज्जती करवाण खातर कोना छोड़ राखी थी, दे राखी थी म्हारी छोरी, ब्याह राखी थी, बेच कोना राखी थी म्हारी छोरी। बता के करूं मैं? छोरी नै भी तो आंख मीच राखी, फोन फान कर सके वा भी। तो छोरी क्यों करेगी? तेरे लाल नै, तेरे इसनै नवरत्न नै, तेरे कंवर क्यों मेरे मुंह तै किमे कहवा बैठेगी तू? इसने के करया उसकी गेला, घणी बढ़िया फिर भी चाहे कुछ भी करया हो, लुगाई सै ना, फिर भी आदमी कन फोन कर ले आणा हो तो उसने। वा भी कम कोन्या। लुगाई इसी चीज होया करे, मैं बताऊंगा, तू तो कोने जानती, लुगाई होके भी नहीं जानती लुगाई के बारे में। लुगाई जितना प्रेम दे सके ना, उससे फालतू नफरत कर सके है, ना प्रेम की अधोंती और ना उसकी नफरत की अधोंती। के करां तो इब न्यू बताओ, कौन सा कुआं पड़ां? करना के, छोरे ने संभाल, वो ठीक होगा, अपने आप बात ने संभालेगा। चाल उसने जाके बैठ जा उसके धोरे, अर मेरी ये खड़ी है, चल। यो लियाई पाणी, पीणा हो तो पी ल्यो। कदे सीळा लिया, कदे गरम लिया, कदे किमे, कदे किमे। गोली दवाई लेणी तो ले ले, नी सुसरिया कै आग लगा दे। कै दिन होगे बीमार पड़े। अरे जै आदमी ठीक होणा हो ना, तो ठीक हो सका वो, पर तेरी नीत ए कोन ठीक होण की। निवाया पाणी तो दे लूंगा यार। हाँ तो निवाया लेके आऊँ, फिर न्यू कह मेरा कालजा बळै है। एकदम गरम था पाणी। गरम था तो उठ के खुद कर ले। ठीक सै, मैं बावली कोनी। मैं तो बस या रहगी कि तेरी गूखोरी करी जाऊँ आगे पीछे, कदे पाणी गरम करके ल्याऊँ, कदे तन्ने गोली दवाई दूँ, फिर तेरे लत्ते धोऊँ, कदे किमे, कदे किमे। मैं तो बावली होगी तेरा काम कर करके न। अर मैं तो नू कहूँ भगवान ने कि ने ठाणा हो ठा ठू के एक पासा करे, क्यों सारा दुखी कर रहा है। के बोलण लाग रही बेटा, या देख ले। माँ, मैं के देखूँ? बोलेगी अगली, गलती तो मन्ने कर रखी है माँ। भाई, मैं तन्ने बार बार समझाया करदी, रे ये लाड अच्छे कोनी हो साली सुलियां के। फिर तन्ने एक नी मानी मेरी, जो जिसका डर था ना वो एक करके रह्या तू। हैं? अर इसी अच्छी बहू थी बावला, उस तो धक्के दे दिए। अर या बाहरली घर में, या पूरा पाड़ देगी के तेरा? कदे ना पाड़ा, तन्ने नुए मार देगी चोले चोल्या में। माँ, सारे तो ताने मारे, कम से कम तू तो ना कहे। मानूं मेरे तै गलती हो रही है, पर बेचारा भी तो कोनी है। बेटा, छो तो बतेरा आवे है जो तन्ने करया, फिर के करूं? दया भी बतेरी आवे है, जो इब तेरे पे बीत रही है, वो देखी नहीं जाती मेरे पे। माँ, तन्ने तो दया आवेगी, मैं खुद ने देख के खुद शर्मिंदा हो रहा हूँ। और के करया करती? सुनो के? क्या हो गया? वो सामान सारा ले लिया, चाबी, पर्स, रुमाल, सारी चीज। अरे सही तो, पर्स तो कोनी लिया। देख ले, मन्ने बेरा था पक्का, पर्स छोटे पाओगे, मैं ले आऊं। थक गई होगी, सो जाइए। मैं के थकूं थी, मेरे के किमे हो रहा है? आपकी तो तबीयत खराब है, और इस फोन ने धर दो, सिर में दर्द हो जाएगा इसका। पूरी 45 मिनट होते ना। फिर होगी तो, पर थामने देख के कती नू ना लगता कि नींद भी आ रही होगी थोड़ी बहुत भी। रोटी खा ले, रोटी खा ले। खा लूंगी, पहले थाम सो जाओ। धर दो इस फोन ने, मैं माँ ने बुलाऊं के? आँख लग जाएगी फिर मेरी। आँख लग जाएगी। बेटा, न्यू कद तक उदास पड़्या रहेगा? देखिए तन्ने के हालत बना ली। थोड़ा घणा दुनिया ने देख, बाहर लिकड़, हौसला कर गात में। अरे और बता, उसने लियावां चाल मेरे गैल। कि घणे दिन होए सै, किमे ना बिगड़्या बावला बेटे इब्बे। ना माँ। ना माँ करी तो के हो है? गलती माँ मेरी है। बेटा, मैं मान लूंगी तेरी तरफ तै गलती। नहीं माँ, गलती करी है ना, सजा भी भुगतूंगा। अरे जो भगवान चाहे ना, वो ही होगा ही। अरे और कितनी सजा देगा अपने आप ने, नू तो बता दे। माँ, परेशान ना हो। कोनी देख्या जा बेटा मेरे पे नू जुआन बेटा पड़्या खाट में। कह्या मान ले मेरा, चाल लियावां प्रिया ने। तेरे भीतरले में तो वाए बस रही है, जब तू पड़्या मन्ने बेरा है तेरा। लिकड़ी ना हवा। राम राम जी। तो किसीक लागी थामने वीडियो, कमेंट करके ज़रूर बता दियो। हमने अपनी तरफ तै पूरी कोशिश करी है कि कुछ अच्छा बना सकां, कुछ अच्छा दिखा सकां आपने। तो म्हारी कोशिश किसीक लागी है, या भी कमेंट करके बताइयो। बाकी चैनल ने सब्सक्राइब कर लियो, क्योंकि म्हारी नई नई वीडियो चैनल पे आती रहेंगी कंटिन्यू। और शेयर कर दो, धुम्मा सा ठा दो। धन्यवाद।